ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश ह कोविड रोधी टीकाकरण म जल्दीच 100 करोड़ के आंकड़ा ल पूरा करही। स्वर्णिम विजय बछर के मौका म निकाले जावत विजय मशाल ल आज रईपुर म बछर 1971 के युद्ध नायक मन के घर मन म ले जाए गिस। अउ महानवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जावत हे। उहें, विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा म आज जोगी उठाई अउ मावली परघाव रस्म संपन्न करे जावत हे। भारत कोविड टीकाकरण अभियान म 100 करोड़ टीका लगाए के लक्ष्य हासिल करे के नजदीक हवय। अइसन म आकाशवाणी ओ जम्मो डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्य कर्मी मन के अभिनंदन करत हे, जउन मन ह ए सुग्घर काम म योगदान दे हवय। एखरे संगे संग हमन जम्मो झन ल सतर्क करना चाहत हन कि कोविड अभी गे नइ हे। हमर आप मन ले अपील हे कि जल्दीच दुनों टीका लगवावव अउ दूसर लोगन मन ल घलो टीका लगवाए खातिर प्रेरित करव। तिहार के समय म ए तीन ठिन सरल उपाय के पालन जरूर करव। मास्क ल लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ ल धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर निर्धारित हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। देश ह कोविड रोधी टीकाकरण म जल्दीच 100 करोड़ के आंकड़ा ल पूरा कर लिही। अब तक देश भर म 96 करोड़ 82 लाख ले अधिक कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। इही बीच, नीति आयोग के सदस्य डॉक्टर वी के पॉल ह आकाशवाणी ले विशेष गोठबात करत किहीन कि कोरोना महामारी ले बचाव खातिर टीकाकरण बहुते जरूरी हे। डॉक्टर पॉल ह तिहार मन म कोविड संक्रमण बाढ़े के आशंका ल देखत लोगन मन ले अपन-अपन घर म रहि के तिहार मनाए के अपील करीन हे। उहें, राष्ट्रीय टीकाकरण तकनीकी सलाहकार समूह के प्रमुख डॉक्टर एन के अरोड़ा ह लइका मन के टीकाकरण के बात म किहीन कि आने प्रकार के कोनो बीमारी ले ग्रसित लइका मन खातिर अवइया 4 ले 6 हफ्ता म टीकाकरण के शुरुआत हो जाही। एती, छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले बचाव खातिर अब तक 2 करोड़ 6 लाख ले जादा के टीका लगाए जा चुके हे। एमा ले 1 करोड़ 44 लाख 44 हजार ले जादा लोगन मन ह पहली टीका अउ 61 लाख 56 हजार ले जादा लोगन मन ल कोविड के दुनों टीका लगाए जा चुके हे। इही बीच, प्रदेश म कोविड संक्रमण के दर म सरलग सुधार होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर घट के 0.14 प्रतिशत म आगे हवय। राज्य के पांच ठिन जिला कबीरधाम, महासमुंद, गौरेला पेंड्रा मरवाही, कोरिया अउ नारायणपुर म अभी के बेरा म कोविड के एको ठिन नवा मामला सक्रिय नइ हवय। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 28 ठिन नवा मामला आगू आए हे। अभी के बेरा म प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म 207 मरीज मन के इलाज चलत हवय। स्वर्णिम विजय वर्ष के मौका म निकाले जावत विजय मशाल ल आज रायपुर म बछर 1971 के युद्ध नायक मन के घर मन म ले जाए गिस। सबले पहिली आज ए विजय मशाल ल विंग कमांडर महाबीर ओझा के निवास स्थान म ले जाए गिस, जउन ह 1971 के भारत पाक युद्ध के बेरा म फॉरवर्ड एयर कंट्रोलर रिहिन अउ ओमन भारतीय वायुसेना के युद्धक विमान मन के मार्गदर्शन करके दुश्मन के सेना ल तबाह करे म बड़का भूमिका निभाए रिहिन। एखर अलावा राजधानी रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आज मिलिट्री बैंड डहार ले प्रस्तुति घलो दे जावत हे। काली स्वर्णिम विजय बछर के मौका म एक ठिन मोटरसाइकिल रैली घलो निकाले जाही, जउन ह नवा रायपुर स्थित आर्मी कैंप ले शुरू होके घड़ी चौक, जयस्तंभ चौक, टाटीबंध होवत भिलाई जाही अउ फेर वहां ले वापस आही। एखर अलावा काली ए विजय मशाल ल बछर 1971 के युद्ध म शहीद होए जवान मन के परिजन के घर घलो ले जाए जाही। केंद्रीय युवा मामला अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह किहीन हे कि स्वच्छ भारत अभियान के माध्यम ले अब तक देश भर म 40 लाख किलोग्राम ले अधिक कचरा इकट्ठा करे जा चुके हे। कचरा ला साफ करे खातिर महीना भर चलइया ए देशव्यापी स्वच्छ भारत अभियान ला ए महीना के पहली तारीख म शुरू करे गे रिहिस। ए अभियान नेहरू युवा केंद्र संगठन के माध्यम ले देश भर के 744 जिला मन के 6 लाख गांव के युवा मन डहार ले करे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। महानवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म श्रद्धा अउ उल्लास ले मनाए जावत हे। नवरात्र पर्व के नौवां दिन ल महानवमी के रूप म मनाए जाथे। ए दिन दुर्गा देवी के महिषासुर मर्दनी अवतार के पूजा अर्चना करे जाथे, जउन ह बुराई म अच्छाई के प्रतीक हवय। ए दिन म सिद्धिदात्री ल घलो समर्पित हवय। महानवमी म आज ले प्रदेश के आने-आने देवी मंदिर मन म प्रज्वलित ज्योति कलश अउ जवारा के विसर्जन शुरू हो गे हवय। संगे संग सार्वजनिक समिति डहार ले स्थापित मां अम्बे के मूर्ति मन के विसर्जन घलो करे जावत हे। एती कबीरधाम जिला म हर बछर के जइसन ए बछर घलो प्राचीन परंपरा के मुताबिक मंदिर मन ले खप्पर घलो निकाले गिस। इही बीच काली विजयादशमी के पर्व धार्मिक उत्साह के संग मनाए जाही। ए दौरान कोविड प्रोटोकॉल के दिशा निर्देश मन के पालन करत दशहरा उत्सव समिति डहार ले राजधानी रायपुर समेत आने-आने जगह मन म रावण के पुतला जलाए जाही। रावण के पुतला मन के ऊंचाई 10 फीट ले अधिक नइ होही। दशहरा पर्व समिति मन के पदाधिकारी मन ले केहे गे हवय कि आयोजन स्थल म अवइया जवइया मनखे मन के नांव अउ पता रजिस्टर म दर्ज करंय। पुतला दहन वाला स्थान म सांस्कृतिक कार्यक्रम, बाजार मेला, प्रसाद वितरण अउ पंडाल लगाए के अनुमति नइ दे गे हवय। राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह जम्मो प्रदेशवासी मन ल विजयदशमी परब के अपन बधाई अउ शुभकामना संदेश दीन हे। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध अउ ऐतिहासिक बस्तर दशहरा म आज जोगी उठाई अउ मावली परघाव रस्म संपन्न करे जावत हे। ए रस्म म माई के डोली अउ छत्र के स्वागत राज परिवार के सदस्य, राजगुरु अउ दंतेश्वरी मंदिर के पुजारी मन ह करही। एखर बाद छत्र ल दंतेश्वरी मंदिर लाए जाही। एखर पहिली काली बीच रतिहा के बस्तर दशहरा म निशा जात्रा पूजा विधान के रस्म पूरा करे गीस। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह काली रायपुर जिला के अटारी गांव के शासकीय हायर सेकेंडरी स्कूल म व्यावसायिक शिक्षा के उद्घाटन करिन। ए स्कूल म अब ले कक्षा 11वीं म पढ़इया लइका मन खातिर उंखर मन के स्कूल पढ़ाई के संगे संग अब आईटीआई के जरिया ले रोजगार के शिक्षा घलो दे जाही। अटारी के लइका मन ल नजदीक के आईटीआई प्रशिक्षण केंद्र म प्रवेश दिलाए गे हवय, जिहां स्मार्ट हेल्थ केयर अउ सोलर पैनल इलेक्ट्रॉनिक्स ट्रेड म लइका मन ल प्रशिक्षण दे जाही। ए मौका म स्कूल शिक्षा मंत्री ह किहिन कि राज्य के जम्मो विकासखंड म एक ठिन हायर सेकेंडरी स्कूल ल औद्योगिक प्रशिक्षण केंद्र ले जोड़े जावत हे। अब अउ थोरकुन समाचार सार म। पूर्व राष्ट्रपति अउ महान वैज्ञानिक भारत रत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के काली जयंती हवय। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उंखर व्यक्तित्व अउ कृतित्व के सुरता करत किहिन कि डॉक्टर कलाम के पूरा जीवन राष्ट्र सेवा खातिर समर्पित रिहिस हे। आज विश्व दृष्टि दिवस हवय। ए मौका म राजधानी रायपुर के मरीन ड्राइव म सहायक नेत्र अधिकारी अउ डॉक्टर मन के मौजूदगी म जागरूकता रैली निकाले गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म 21 अक्टूबर के कलेक्टर मन के अउ 22 अक्टूबर के पुलिस महानिरीक्षक अउ पुलिस अधीक्षक मन के कॉन्फ्रेंस रायपुर के न्यू सर्किट हाउस म आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले चलत शैक्षणिक सत्र म हाईस्कूल अउ हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा खातिर नियमित विद्यार्थी 550 रुपया विलंब शुल्क के संग 20 अक्टूबर तक आवेदन कर सकत हें। रायपुर स्थित इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विश्वविद्यालय इग्नू म स्नातक, स्नातकोत्तर कोर्स खातिर ऑनलाइन पंजीयन करे के तारीख 11 ले बढ़ा के 25 अक्टूबर कर दे गे हावय। महासमुंद जिला के ग्राम बडोंडा बाजार स्थित बाल संप्रेषण गृह ले नौ झिन लइका मन ह फरार हो गे हवय। पुलिस ह ए लइका मन के तलाश म जुट गे हवय। अउ रायपुर पुलिस ह 6 किलो गांजा के संग एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। जब्त करे गे गांजा के कीमत 40,000 रुपए बताए जावत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। देश म कोविड रोधी टीकाकरण म जल्दी 100 करोड़ के आंकड़ा ल पूरा करही। स्वर्णिम विजय बछर के मौका म निकाले जावत विजय मशाल ल आज रायपुर म बछर 1971 के युद्ध नायक मन के घर मन म ले जाए गीस। अउ महानवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जावत हे। उहें, विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा म आज जोगी उठाई अउ मावली परघाव रस्म संपन्न करे जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।